नमस्कार प्रणाम रउआ लोग के स्वागत बा हमरा यूट्यूब चैनल में। हमरा यूट्यूब चैनल के सब्सक्राइब करें और वीडियो का अच्छा लगी तो लाइक ज़रूर करें। पूरा वीडियो मैंने पढ़ लो। चलिए लोग आज के हमार ई सब्जेक्ट बाकी अगर जितना भी खेसारी भैया के गाना आइल बा ओकरे बारे में थोड़ा रिस्पॉन्स बतावलिए और हमनी के जाने की कोशिश करिए कि रउआ लोग हम बतावे के थोड़ा कोशिश करें। अगर रउआ लोग के पता बा तो बढ़िया बा कि खेसारी भैया के बारे में रउआ लोग थोड़ा चिंता करता नहीं। चलिए खेसारी भैया के 3 गो गाना आइल, तीनों के तीनों जैसे कि जौन व्यू चाहे उना गए। पहल का गाना ये भोला 9 दिन में 8 मिलियन। दूसर का गाना अहिरान बम बुरी तरह से पिट गए। बताई ये लेखक का खेसारी भैया के का गाना जाना रउए लोग बताएं। रउआ लोग से पूछे के चाहता नहीं लोग कि बताई लोग कि खेसारी भैया के लेखा गाना भी जाला कि बताई हमनी के खेसारी फैन जितना मिल सके हमनी के आज तक कब देख ले मैं नील खेसारी भैया के गाना के व्यू जाला। और तीसरा जौन 2 दिन पहले खेसारी भैया के टैटू महाकाल नाम से जौन गाना आइल बा बोल बम सॉन्ग, वो बताई 14 घंटा में 1 मिलियन भी गाना क्रॉस नहीं कर पाई। बताई का खेसारी भैया के एक रस माने यही हमनी के फैन से उम्मीद बा का रउआ लोग के बिनती बा। रउआ लोग जाई लोग गाना सुनी लोग प्यार बढ़ाई लोग बोल बम सॉन्ग ओकरा के ज़्यादा से ज़्यादा शेयर करिए और ज़्यादा जितना रउआ लोग शेयर करें उतने ज़्यादा खेसारी भैया भी उत्साहित हो के खेसारी भैया के जितना भी फैंस बा कि कम से कम चलिए अच्छा व्यूज़ तो जाता गाना के। गाना कोनो ख़राब नहीं, गाना अच्छा बा। गाना जहाँ तक ले अगर हम दे सुन ले बानी एक खाली ना 20 वाली गाना सुन चुकल बानी, लेकिन वो गाना तक हम निकल कुछ माइनस पॉइंट निगेटिव पॉइंट बा, लेकिन इतना भी म्यूज़िक में अच्छा इतना बावे। लेकिन गाना तो बहुत माने सुंदर था बा। सुन ऐसा बात है कि सुने लायक नहीं, सुने लायक बा। रो लग जाई लो गाना सुनी लो। हमरा चैनल के सब्सक्राइब करे लोग। अगर ऐसा रउआ चाहता नहीं खेसारी भैया के सपोर्ट में वीडियो आओ तो ये चैनल के सब्सक्राइब करिए और वीडियो के लाइक करिए, ज़्यादा से ज़्यादा हमरो वीडियो के शेयर करी।